जब भी हमन होटल या रेस्टोरेंट जाथन, त समोसा, सैंडविच या फिर तंदूरी चिकन के साथ जो हरा वाला चटनी दिए रहिथे, ओहर बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे। अउ जब हमन घर म उही चटनी ला बनाथन, त ओहर होटल वाला चटनी का स्वाद नइ आय संगवारी हो। त अगर आप मन ला होटल वाला ग्रीन चटनी घर म आसान तरीका ले बनाना हे, त आज मैं हर आप मन बर लेके आए हौं एकदम रेस्टोरेंट स्टाइल ग्रीन चटनी के रेसिपी। अउ साथ म मैं हर आप मन ला ये भी बताने वाला हौं कि होटल के चटनी म का-का सीक्रेट चीज डले रहिथे, जेकर वजह से ये चटनी हर इतने ज्यादा स्वादिष्ट लगथे। अउ आप मन एक बार ये चटनी ला बना के साल भर तक फ्रिज म स्टोर करके रख सकत हव। ये चटनी हर बिल्कुल भी खराब नइ होय। अउ जब मन करिस, एला समोसा, पापड़, पकौड़ा, सैंडविच या फिर तंदूरी चिकन के साथ खा सकत हो संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त रेस्टोरेंट स्टाइल ग्रीन चटनी बनाए बर देख लेथन हमन ला का-का चीज के जरूरत पड़ही। त इहाँ मैं हर ले हव ये थोड़े से ताजा धनिया पत्ती, ये 1 इंच अदरक के टुकड़ा, तीन से चार हरी मिर्ची, ये थोड़े से पुदीना के पत्ती, अउ ये आधा कटोरी दही ले हव। दही ला हमन ला एकदम गाढ़ा वाला इस्तेमाल करना हे संगवारी हो, तभे हमर चटनी हर एकदम रेस्टोरेंट वाला चटनी कस गाढ़ा बन के तैयार होही। अगर हमन पतला दही के इस्तेमाल करबो ना, त चटनी हर एकदम पानी कस पतला हो जाही। त अब हमन ये सब ला जार म डाल लेबो। मिर्ची ला हमन तोड़ लेबो संगवारी हो, ताकि बढ़िया से पिसा जाए। अउ अब अदरक ला भी ऐसे छोटे-छोटे टुकड़ा म काट लेबो। अउ साथ म दही ला भी एमा डाल लेबो। अउ डाले के बाद अब हमन एमा कुछ मसाला डालबो। अउ वो हे ये 1 चम्मच जीरा पाउडर। आप मन चाहो त एमा साबुत जीरा भी डाल सकत हो संगवारी हो, लेकिन ओकर ले का होही कि जब आप मन चटनी ला पीसू ना, त ओहर हल्का सा पिसाही अउ हल्का सा हल्का साबुत ही बच जाही। त ओकरे बर मैं हर इहाँ जीरा पाउडर के इस्तेमाल करत हौं। ये 1 चम्मच नमक, नमक ला आप मन दही के खटास के हिसाब से कम ज्यादा कर सकत हव। अउ अब लास्ट म हमन एकर स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ाए बर एमा 1 चम्मच चाट मसाला पाउडर डाल के एला बढ़िया से फाइन पीस के रेडी कर लेबो। त ये हमन चटनी ला फाइन पीस के तैयार कर ले हन। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर चटनी हर कत्ता बढ़िया से एकदम फाइन पीस के तैयार हो हे। त अब हमन एला फटाफट से कटोरी म डाल लेबो। अउ फाइनली हमर रेस्टोरेंट स्टाइल ग्रीन चटनी बन के तैयार हे। लगत हे ना संगवारी हो, एकदम होटल असन हरा चटनी कस। एला आप मन साल भर तक फ्रिज म स्टोर करके रखू ना, तब ओहर खराब नइ होए। अउ जब मन करिस, एला आप मन समोसा, बड़ा, पापड़, सैंडविच, तंदूरी चिकन या फिर पकौड़ा के साथ खा सकत हव। त बनाओ फिर रेस्टोरेंट स्टाइल ग्रीन चटनी ला घर म, अउ बना के सबके साथ एंजॉय करा। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।